अपन बोर बजान काहे समाज केने जाता रू भाई बिजली कहाँ गिरी बिजली कहाँ गिरी तोहरी दद्दा की करेज बद हो गल अपन माय बहन के ना जाके बोलत हवा कितना है बढ़िया साड़ी कितना भेजा उधर मनइले गए तब मने तक का हो गइल हम भेजे बनाए चाहे कुछ बनाई सामान तू कर तार घर तार नहीं सा कि हमरा के बोली बोलत तार पर ध्यान द की करे पधिया अरे भाई शरीरवा पर शरीरवा पर किलावत नहीं है ना तो केहू आइए के का करी वैसे के का मतलब बाटे तू अपन देखा हम अपन कहते ना कि बहुत बार हो जे हट जाना त हमरा सुन ना काहे खिसिया तरू इतना तनी बरा मेकअप सेकअप को के आ खूब आराम से बैठ देखला देखा है अरे कब के लगौले नहीं खिसा कारे हां पोती के धदल बड़ी से लगाई जानो तो ऐसा के बुढ़िया लगाई काहे से कि रोज रोज देखत से तनी के आई की ज्यादा भले मरद मर गेल बाटे त का ह फैशन के छोड़ना दे न अभी है तना हठा कठा जवान बानी हो कितना छोल का तरी निकला त क्यों चिकी बनावे नहीं मरद मर गेल बाटे त का करिए वही के वियोग में बैठ के रोई गई या पहनी ओढ़ी नहीं मान तन के एगो सिंदूर ना करम बिंदी लगैबे करम मेकअप सेकअप लगैबे करम आ देखो आ इहे न लगावली से तो सुंदर लागेली से हो हैं हम खुद देखले बानी कि कहाँ बाटे है ये थुआ हो बुझाते रहे जातनी अखिया पर लगा ले कितना ठीक लागे अखिया पर लगावला पर कैसे लगावी अच्छा हो जाता हो जवानी में भले फैशन ना कहनी बुढ़ापा में करम न कितना ठीक अरे दादा कलर साफा चेंज हो जाता तो लगावत नहीं तो देखो हई जाए तो हे भगवान जहाँ भी ओके ना मैं बुढ़ाऊ खुश रहस का करे के बाटे देखो सही के आदमी कहेला कि तू कर का करी हो कहे नहीं कि बेटी पतो कि आगे हम का लगाई लेकिन ना समझेली सतन को वो तो खिसिया सकी बुढ़िया अच्छा तो खिसिया के का कर बुझा अपनी जान पारन खातिर तो कुछ तो करबे ना करब हो देखा तो अब ठीक लगता नहीं केता ना चलो हो गए एगो होई माज न ते का बजाओ तरह सर दिमाग खराब कर ओठलाली लगा ली तो और सुंदर लगा क्यों लगाई ओठलाली बुझाते नहीं खे हो ये लगा ले तनी साड़ी के सेट हो जाई देखा तो कितना निक लगा नहीं लग गई साफा नाम निक लागत नहीं हो बाप रे अब तो हमार सच में कहत नहीं कि हमार मर्द के आत्मा के शांति मिलिए जाए चाहे एकरा खातिर कुछ हो जाए कितना सुंदर लागत नहीं अब आराम से जाता नहीं बैठ कोई काम में पता ना का निकली गई बताव आदमी कोई की बूढ़ पुरानी में तो हई फैशन करते तो दुका करती हो करती बताओ जे बूढ़ पुरानी हो जाला ओकर फैशन ना करे के मन करेला हां हम कहे नहीं कि काहे इतना सुघर लागेली सब लेकिन हम ना जाने नहीं हो आ जाए तो खूब करियन तो कहीं से कि बुढ़िया फैशन करतिया ज्यादा दादा मुँह से पहले सब शौक धरती पर पूरा हो जाई तो का दिक्कत बाटे चलो फैशन हो गल का करे के बाटे जातनी आराम से बैठे बड़ी करे टोला महिला खाए टोला महिला का कहला रे टोला महला खाए के दे केहू खाए के ना दे जा तनी अब कल कहाँ था हमार मोबाइल धो देले बाड़ी सब केहू नो काम कह द न बिना जांगर चलावल कुछ होखे वाला नहीं खे कहाँ दादी गई रे उचिया दादी कहाँ गई दुकानी का मंगाइलू ह बाप रे खाली कुरकुरा मंगावेले आ देख बुढ़िया के तनको समझ में आवत जब देख तब माने बुढ़ाऊ नहीं ख आ रहतन तो तनी कहूँ के रही कि हाँ बुढ़ा माने इतना फैशन कर तड़ी शौक श्रृंगार कर तड़ी तो चल बन जाई अब बाप रे बाप देखो ना मरद नहीं खा इतना शौक श्रृंगार इतना तो हमनी के ना करे नीजा कितना सिंपल में रहे नीजा अभी ना मर्द का इतना पता ना कौन की रखले नहीं खी ना
आ कि इतना फैशन क के देखावा तड़ी इतना लगावला कहले का जरूरी बा ये तो नहीं कि मर्द बना त उनके देखावे खातिर लगावा तड़ी त तनी चल बन जाई आ तोर को अपने आप से कुछ नहीं के बुझात कि हां नाती रहते बड़का हो गए तो वो देखी त का कही कि हमर ददिया बाबा नहीं कहते इतना शौक सिंगार करती है। सच कहा ना दे आदमी मर जाए जान चल जाए लेकिन बुढ़िया ढंग सीखे वाला नहीं की जवन मन में आई तमन करी हो आ कही द तो कोई की देख के जरा तड़ी सा पता ही है अब का करी जा सबके ऊ कहता कि का रे तोर बुढ़िया कितना शौक सिंगार कर तड़ी हई हऊ मने तनको समझ में नहीं खेवते बूढ़ के कि हां अभी कुल छोड़ दे या पतो है भैली से शौक सिंगार करे वाला तो करी हस कि का कहियो स कहां गइली है बुचिया दादी कहाँ गइली है हाँ तो शौक सिंगार कर ले ये गइल हो ना देखावे खातिर कोनो के ओनिया ना देखा तो के गने चली बनी बाप रे बाप एगो काम कह द करे के तो तनको ए बूढ़ के समझ में नहीं आवत कि करी धरी तो कह तड़ी की हई नहीं के समझ में आवत काम कह द करे के तो उनका मेकअप खराब हो जाइए तो नहीं सिखले बाड़ी खूबे न अच्छा पढ़ेली इनका लेखा तो केहू सिखल ही नहीं के चना ढेर खा ले बनी कि बोलियो नहीं खे जात अब बुझिए चले के मेला घूमे कहाँ चल का कि नहीं तो के खिलाऊ ना और बाप ले बाप कौन ची जूती आ कह दियो दादी की लगे इतना पैसा हो जाता शौक सिंगार करे के तो एगो संडे चल और ना हमरो खाई तन घमा बैठ के जी बुचिया कोरा में बैठल बिया ना सुख ना जाने खाना लेके ओई नहीं हमी खतरा की घर में जब तन जाप टाइप के बना दे जी जोड़वत तो बा घर में उस तो घामा बैठल बनी तो कोन नहीं तन जब तक खाई बैठ के तो हम लोग हमारे घर में ये कुल चली का हो गई हैं बुढ़िया देखा तनी कितना शौक अरे बुढ़िया के तो बात मत बतिया बुझाइल ना बुढ़िया के देखई है जी इतना शौक क के आई हो भगवान हमनियो के गहरान मुसमत मेहरानू बड़ी स कोबो मांग में अपना बिंदी अपना लीलार अपना सटे दे स मांग में सिंदूर के तो बात छोड़ा अलग बा मने तो ये नहीं देखो समझ में आवत हे तो छुके लड़की भी कहती है कि मम्मी रे दादी खूब सिंगार कइले बड़ी आई कर देखो हो बूढ़ी कुटनी के खाली सिंदूर मार के लिपस्टिक मार के टंच 24 घंटा ज्यादा जैसन करियो करिया गया ठीक ना और तो कर लेस खूब कॉलेज के ना बोलिए पे तो बोल दे के तो कहिए कि ढेर बोलती है हम तो कुछ कहबे ना के हेडा के पचा हम अभी खाना खाए बैठल है बुझाइल ना तब मत खाई था याद है हो जाए ना मत खाइएगा ना खूब टेंशन करी जनता बने की आदत वाला क्या ज्यादा हो तो बुढ़िया मोट बिया ना वो काम है नु चल काम करे नु जाता नहीं चलो चली जाओ को खाना वाना बनाई जा चल जो बर्तन फलिया के मार देता हाँ खाई बाप हो बाप जे सुनो खाली बुढ़िया के शिकायत खाली बुढ़िया के शिकायत बताओ हां गांव घर तो गांव घर घरों के मेहरानू के ना दाम ना लेबे दी हम तनी जान जा उनकर हेडा के पाछा अभी हम खाए बैठनी है अब सुन के उनकर बात मुंह में के खाना मुंह में रह गई बाप रे बाप ऐसे मेकअप करे के चाहिए हो खाली लिपस्टिक का बिंदी सिंदूर कर लेतड़ी ये राम जी इनका लाश शर्म निकला केहू देखी त का कही हैं कि एगो त भातारा मर गइल अब कोना भातारा पे सिंदूर बिंदी सटतड़ी बैक उनकर बात लेकर आदमी चली ना त खोनो ना घोटाई बेटवनो के ना लाज लागेला कि हां हमर जवान जवान लइका बड़ा सन दुगो बेटे पतो हो बैसन हमर बेटिया पतो हवा का कही हसन लइका बड़ नतिया का कही हसन कि माई का तना सबक सिंगार मार चूर बिया सबके में काम धंधा तो घर के एगो बाना खाली एगो झाड़ू लगा के कर दो अरे हमर गोड़ न दुखाता रे बाप रे बाप बोले में उनका संग ना मर जी आदमी उनका बारे में बोललो पापे बाटे के उनका मुंहे लागे जाई जा हम ना खाई धत तनी जा तनी बतियावे वीडियो कॉलिंग तनी उनकर बतिया के उनकर आत्मा के शांति दे दो आ बतिया लेबे काहे से ना कि जब जब वो रोवत रहन ना तो उनकर दर्द हम ना जानम तो के जानी जब जब रोवे ना तब तब हमार दिल धड़केला हम जानी कि हमार जान प्राण रोवत रहन जा तनी वीडियो कॉलिंग खूब करके बतियाई हेलो गोड़ लागतनी अरे का करी जी रौरत हमके छोड़ के चल गई तनको हमरे बारे में हेतनियो सोचनी काहे न रोई रोवावे वाला काम करते त ना रोई बताई तो
अरे हाँ हाँ मेकअप कर ले बानी, उ तो हम बुझत रहनी हाँ कि मेकअप करवावत तनी वीडियो कॉल जरूर करब। माल पतो है तो हमरा के एकदम तने हम का बताई, सच में हमरा के जियल दुसवार कर देले बड़ी सो। आ ठीक बा वीडियो कॉल करी। चातनी आराम से तो करे आ गए वीडियो कॉल। हाय हाय कैसे बनी? अब का ऊपर ताकि जब में लौकते बानी तो कौन गाना गाई? कौन गाना गाई? अच्छा कौन? अरे चुमा लेत में नथिया तुरला झाका झुमर में बाली रहेला ओही फेरा में अब बहुते बड़ा बवाली रहेला ओही फेरा में। ठीक बाटे कितना नीक लागो तनी। हाँ दोनों पतो ठीक बड़ी सो। अच्छा और बताई? अच्छा गाना गाई? अरे का बताई। और देखिए हमारे तो अब रोवते न जिंदगी जाई, अब तो छोड़ के चल गई नहीं है दू को बोझ दे के। अब तो आज के जिंदगी का बताइए, उसके जिंदगी आपको हो गई, अब हमारी जिंदगी। तनी पढ़ के सुनाई ये राजा जी, तनी बोल के सुनाई ये राजा जी कि राहुर मीठी मीठी बोलिया पसंद पड़ता तो इंग्लिश बोला ऐसा जनवा सुने के मन करता तो इंग्लिश बोला ऐसा जनवा सुने के मन करता कि रबड़ वाला चोली किन के दिहाऊ कबो ढील न होके ए हो रब बगम काता ना गाना गाई नोरे का रोरा के देखे नी ना तो रोवाला के आगे हमके कुछ ना लबा का करी। सब आत्मा के शांति देवे खातिर इतना करो तनी। कौन जी? अरे नेटवर्क के प्रॉब्लम बा जी, कट कट के आवता किचकिचाए लागता एमे ना, वो टीवी में किचकिचाए लागेला। वैसे देखी जी हम तो लुका चोरा के कैसे हूँ आपसे बतियावत तनी। देखी दुनिया का कहता हमके ऊ नइखे देखे के, मानता नहीं कि हमने के भगवान जोड़ी में एथू लगा दिहलन। हाँ अरे मुआ के रहे तो संगे ही मुँहले रहतन, का जरूरत रहे एक आदमी के आगे एक आदमी के पीछे भेजला के। ओ कौन गाना गाई खाली? अरे रजनीगंधा फूलावा से जिया सजाई देता हो हे राजा हो, हमारा ला कूलर लगवाई देता हो बलम हो, हमारा ला कूलर लगवा ना। केहू नहीं के देखा जी के हाथे पकड़ा जइबा बजरिया में राजा पिटा जइबा चौराहा पे गोली तो खा जाइब। हम जातन ठीक बा। कोरा में सट के उलट के पलट के देले बड़ा देहिया तूर हो, बिजली की तार में भतार अझुरा के मन मन कैला मजबूर हो। हमरा के छुई जानी कहीं काम लागे नहीं। अरे धरी बरी अरे जनी कोरा ओ बही तो छोट बाटी कोरा ले जाही जनी कोरा बेर बेर छुआ तो रही का ए राजा तू तो जवान हम लइका, ए राजा तू तो जवान हम लइका। अरे मैं तू गाना गावत रे, हम कन्नी को नहीं क्या लगन पी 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 पी।
तो तुम्हारे लड़का भइल बड़े मैं दुकान गए तेरी नीत नहीं चल आदत पी पी सच में एकदम पागल मार दे बाबे यही तरह मैं गाना गाती हूँ जोर पगलेटा जो हम तो जनबे ना कनी कि हेतना पगलेट बाटे का हम कहीं करी मोती के हो देख लो पगला के जा एकदम उहे मोती के हो गइला कोनो बात नहीं खे फोन तो कट गइल ना फिर अपनी जान से बतिया वीडियो कॉल जा कनी अपन बोल बजान गाय समाज केने जातारू भाई बिजली कहाँ गिरी बिजली कहाँ गिरी तोहरी दद्दा की करेज बद हो गल अपन माई बहन के ना जाके बोलत हवा भाई कितना है बढ़िया साड़ी कितना भेजा उधर मनइले गए तब मने तक का हो गइल हम भेजे बनाए चाहे कुछ बनाई सामान है तू कर तारा तार घर तार नहीं सा कि हमरा के बोली बोलत तारा पर ध्यान दो की करे पधिया अरे भाई शरीरवा पर शरीरवा कि पर लावत नहीं है ना तो के हुआइए के का करी वैसन के का मतलब बाटे तू अपन देखा हम अपन मेरा तो कहते सुना ना कि ना। बहुत बार हो जे हट जाना अरे हमरा तो सुना ना काहे सुनो? खिसिया तरू इतना अरे जैसे लवटिए गइल मेथू बाटे सुनो काय बात- आगे जाई जतरे हमर बिगाड़ दी अच्छा बात सुनो का कहल चाहत नहीं सुनो का कहत रे बोला ना एगो बात कही का एगो बात कही डेरे मेरे से बोलबो तो जानत नहीं खा आखिर कहाँ मने है अरे लवटिए गइल ठीक बा ये दादा ई हमर जतरे ही खराब कर दियाला हम मने खराब बनी खराब सुना बनी। सुना ए डार्लिंग भागत रह कि ना तू गोगाला काहे की इनका माई बहिन नहीं खीस देखा हमर जतरा खराब कर देला स काहेला करी उ सुनिए से त मजे न लिहा स आ लिहा से त लेम स बिजली कहाँ गिरी बतावा हो ऐसे कहत रह स इनका मोहवती इनका दोगाला इनका काली माई उठा ले जा स बतावा यहाँ का हो गल जी काहे त गरमाइल बनी कहाँ गरमाइल बानी मार पूछा त कि चिल्ला त तने दो गाला मुंह गाला कहत आई हो ओरी एक साल माल आ जई हो भोर दोगाला कहीं की अरे माना है लिपस्टिक मार के जाता तो बोली हसन ना मजाक के लस तो काहे गरमा तड़ू मन तू जान गली का की गरमा त हां जानत कि सब रहो जानी ना ठीक बा मार गाल पे गुलाल लाल लाल लगा के कहां जा तड़ू तू जान गलू का के हम गरमा त निका मार जानत नहीं कि मार है आंख पे लाल लाल लगा के लिपस्टिक अरे लगा के देखी हो ना दाग लगे ओढ़नी के कोर में अरे ओढ़ी के साल माले आ जई हो भोर जाथड़ी लाली लिपस्टिक मार के सेंट पाउडर लगाई के त का होई बोलिए स ना रुका के पापा से कह दनी काहे घबराइल बड़ी जा सो मार बोला तड़े से बोली तो नीक निकल लागत खराब लगता रान मुसमत हो के लिपस्टिक और तो बोलिए स ना टोन जा